सीधा देखना हे, नजर नहीं मारना हे, चाहे माछी झूम जाए, चाहे मच्छर घुस जाए। अब ये लाल लाल का हो गए रे? केकरा चाबे हे। केकरा चाबे हे? हव। ते कहाँ चबा गे रहे? पहरा नार में गे रहेंव। हाँ। 2 नंबर पानी हे कि कुतरे केकरा चाब दिस। ले बेटा, सूजी लगा लेबे। परमिला। हाँ जी। बहुत मस्ती मारे हो स्कूल में। चल, 10 बार उठ बैठ कर। 1, 2, 5। गुरुजी के होगे सत्यानाश। अरे भागो। हाँ जी। चल, 10 बार उठ बैठ कर। 1 ले 21। 1 ले 21। ए बिजली। 1 दूनी 10। 1 दूनी 10। बेटा भग्गो, बहुत मजा ले हो बेटा। चल रे, 10 बार उठ बैठ कर तहूँ रे। आई, आई बात टुरा ल देखते हो? तोला उठ बैठ करे ला आथे त नहीं आए? कैसे करथे? उखरू बैठना, सीधा खड़े होना है। उखरू बैठे? हाँ, वहाँ सीधा खड़े होना। ये उठ बैठी बेटा, आइंदा ऐसे गलती मत करबे। चल रे चुचरू, तहूँ मस्त हाथ से टूरी मन सन। 10 बार ले उठ बैठ कर। हाँ, 10 बार ले। हाँ। बदमाश कहीं के, तोला उठ बैठ करे ल कहाथों ते तोला गिनती पढ़े ल कथों रे। चल, एला उठा रे। बोली बजरंग बली की। बोले राजा रामचंद्र की जय। जय जय श्री राम। जय जय श्री राम। हे बजरंग बली, तुमन कत डहर ले आथा बजरंग बली? तुमन मोला पूछो बेटा। हाँ। वैसे तो अब मैं गोटा तरफ से हूँ बेटा। हे बजरंग बली, त तोर आधा दल कहाँ हे बजरंग बली? मोर आधा दल के बात ला पूछे बेटी। हाँ। इंचक बखरी में सब्बो मन कांदा खात हे। हे बजरंग बली, तोर सबो सामान बने बने दिखथे बजरंग बली, तोर एक ठक सामान नहीं दिखे बजरंग बली। कते वाला सामान के बात पूछे बेटा? ए तोर गदा कहाँ हे बजरंग बली? ओला तोर दादा धर के रेंग दिस वो। वाह रे बजरंग बली बनैया, चल कान पकड़। तोर कान ला धरे ल कहे त मास्टर के धान ला करे ल कहे रे बदमाश। ये मम्मी। का हो गे? ये आंटी। अरे का हो गे? पीछू डकस टूटी। त इही बात ला पहिली ल बताते त मार काबर खाते? बदमाश कहीं के। बन आराम से बैठ रे। कते अलंग हो हे ते। हाँ, मैं प्रश्न दे रहा हूँ, ओकर उत्तर बनाना है। हाँ, हमर देश में सबसे पहली तिरंगा झंडा कहाँ फहराया? कौन बताएगा? मैं बताहूँ गुरुजी। हाँ, चल बता बेटी। सुनत हस गुरुजी? हाँ। ओला ना हमर डोकरी दाई ह सेमिनार के ढेखरा म फैलिस गुरुजी। त तोर डोकरी दाई ला नी हुदराइस वो? का हरे? वो सेमिनार के ढेखरा हा। वाह। कस रे अड़ही भागो, तोर दाई ह बिहने ले नहाय ल गिस होही। हाँ। लुगरा ला ढेखरा में सुखो दिस होही। वाह, सुखइस हे गुरुजी। सुखइस हे, सुखइस हे। हाँ, हाँ। तेला ते फहरा गे कथस रे, बदमाश। परमिला बेटी। हमारे देश में पहला तिरंगा झंडा दिल्ली के लाल किला पर फहराया गया था जी। आई, उंहचे फहराइस? नहीं, ढेखरा मियाँ। सुने रे भागो। हाँ जी। दूसरा प्रश्न है, महात्मा गांधी के जन्म। उठ रे। अच्छी मागथस। कते वाले ला? महात्मा गांधी के जन्म बेटा। मैं बताऊंगा सर। हाँ। महात्मा गांधी का जन्म स्थान। हाँ। मैं बताऊं गुरुजी। ले न बता न बेटा। महात्मा गांधी का जन्म स्थान। हाँ। मैं बताऊंगा सर। हाँ। महात्मा गांधी का जन्म स्थान, महात्मा गांधी का जन्म स्थान मैं खुदे नहीं जानों जी। वाह रे लफड़हा नंबर 1.5। मैं बताऊंगा गुरुजी, मैं बताऊंगा सर, मैं खुदे नहीं जानत हों जी। परमिला बेटी। महात्मा गांधी का जन्म पोरबंदर नामक स्थान पर हुआ था जी। बैठ जाओ बेटा। आशीर्वाद दे बर गुरुजी लग हो जाथे। बैठ। बिजली। 105 बचिस गुरुजी। हे भगवान, असने असने अउ लइका हो जाय ए क्लास में, गुरुजी छ पागल होके रेंग दिही। ए क्लास में अइसन लइका मत होना। कोन हे बेटा? तुमला कथों गुरुजी। बेटा, ओकर दिमाग कहाँ हे? अंते पूछबे तंते बताथे। हम उजरत कथन त अइसन त दिमाग नहीं खराब होही रे? अइसन लइका मत होय करो। बैठ। बहिनी ल बता देहूँ। चल तर गुरुजी, ते खड़े हो तो रे। गुरुजी। हाँ। एक प्लांटेशन में सब फलदार वृक्ष लगा रहेन। हाँ। ओमे चार पेड़ काटेन, कितना बचिस? त तेह बताबे त मैं बताहूँ? प्रश्न कोन दिस? प्रश्न मैं देंव बेटा। उत्तर कोन ला बताना हे? तोला। हाँ, मैं बताऊंगा ना सर। ऐसे बता ना। गुरुजी। हाँ। लगभग करीबन, ज्यादा नहीं, अंदाज में 512। मैं बताहूँ गुरुजी, मैं जानतेच हों, नानचुन हे। चल तोर भग्गू ते बता रे। 99 बाचिस गुरुजी। वो कैसे बेटा? गुरुजी। हाँ। ते प्रश्न दे रहे हाँ। कि एक प्लांटेशन में 100 फलदार वृक्ष हे। हाँ। आम, तेंदू, चार, महुआ, जाम इत्यादि। हाँ। अउ ओमे से चार पेड़ ला काटे बोले रहे सर। हाँ। गुरुजी, मैं वो जंगल में रथे चार पेड़, वो चार पेड़ में टिक लगाएंव, तब 99 बाचिस सर। वाह बेटा भग्गू, ए स्कूल में सबसे ज्यादा लेड़गा कोंदा तोला समझत रहेंव भग्गू, लेकिन ते एक क्लास में अव्वल नंबर में पास हो गेस बेटा। गुरुजी। हाँ? अव्वल काला कथे जी? फर्स्ट डिवीजन में पास हो गेस भग्गू। अरे रे रे रे। राम नाम सब जनन को और विप्रन को प्रणाम। इसमें से कोई हरिभक्त है कि गुरुजी को सीताराम। हो गे बेटा। ते कहाँ भागत हस रे तुतवा? कहाँ भागत हस? पाछू डहर देखबे त मांस नहीं हे अउ टिक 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 करत भागत हे। तोला चिखली के दाऊ मन केहे रिहिन हे, जल्दी आबे रे मंगलू, जल्दी खाना खाबे, घूमना हे मेला ला, मिठाई ला बांटना हे, नरियर ला बांटना हे। टिक टिक करत भागत हस बदमाश नहीं त। भग्गू बेटा। जी गुरुजी। ए स्कूल में फर्स्ट डिवीजन में पास होस बेटा, एक कमीज इनाम। परमिला, भागो, बिजली। हाँ जी। तुम लोग गई। कहाँ जी? फेल हो गए बेटा। ए गुरुजी। हाँ। कहूँ तुम पास करबे ना। हाँ। कली होत बिहनिया दू बाटल दारू पियातेंव गुरुजी। तहन गुरुजी से पी पा के सुते रही जी। गुरुजी। हाँ। अगर ते मोला पास कर देबे गुरुजी, हाँ, हाँ, हाँ। मैं तोला पैसा देतेंव गुरुजी। नहीं लगे बेटा। गुरुजी। हाँ। ते मोला पास करबे ना? हाँ। त मैं तोला कांदा भाजी खवातेंव गुरुजी। हाँ, गुरुजी कांदा भाजी ल खाही, त तुमन तीनों झन कांदा ल खाहू। वाह। बेटा मंगलू। ओए। तुम गया। कहाँ? फेल हो गए रे। कोन कथे? मैं कथों। त ओतिक दिन ले कैसे करत रहे? अरे तोला पढ़े नहीं हे रे बेटा। नी जमत हे। नी जमत हे। छुट्टी कर स्कूल ला। छुट्टी करना पड़े बेटा। ये सब बेकार बुता हे। कोई बेकार बुता नहीं हे। हमन फेल हो गेन त। अच्छा से कांटेक्ट करबे बेटा, दिमाग में लगाबे, आगामी सत्र में डिवीजन में पास हो जाबे मंगलू। देखबो अब। भग्गू बेटा। जी गुरुजी। अभी वैकेंसी निकलने पर हे बेटा, फार्म डाल देथों, जाओ गर्मी के छुट्टी। अई ये परमिला। आई का या? आई कहाँ जात हस लकर धकर? आई, हम तो घर जात हन या, लकर धकर। आई, त तोर घर जाय बर अब्बड़ जल्दी का? त या? आई ये परमिला। का या? मैं तोला एक बात पूछूं का तो या? का बात हे या? आई, त अब्बड़ गुस्सा काबर बात करत हस या? काबर नहीं रहिबो या गुस्सा? सुनत हस? हाँ। भग्गू त अब्बड़ गधा रिहिसे, कैसे बनाइस हे कथों? या? हाँ? मैं भग्गू ल पूछ के बताहूँ ना। हाँ, या। अब गर्मी छुट्टी में कहाँ जाबो ता कथों? आई लकड़ी बनी जाबो न या। आई वा जंगल या? त या। त जाय बर जाबो, त कहाँ मिलबो ता कथों? आई, जे कोनो आ जाने तिहाँ या। हाँ, चल ठीक हे, बाय। पढ़े के बाद, पढ़े के बाद, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे। पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे। बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे। बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे। बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे। पढ़े के बाद, पढ़े के बाद, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे। पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे। ओहो, ये तो पूरा सुक्खा एक्सीडेंट हे रे। ये टूरी बही झकली होगे का रे? लागथे ये टूरी ला भूत परेत धर ले हे। गिज गिज, गिज गिज हाँसे। वो, ते काला ही हाँसथस वो? ए भग्गू। है? आ तो रे। हाँ बाबा, हमला डर लागथे, ते कइसे करत हस? अई, कहीं नहीं करव रे, तीर में तो आ। वाह, अउ कहीं करबे तब? अई, कहीं नहीं करव रे। कहीं नहीं करस? तब? ले बता काय? अई ए भग्गू। हाँ। ते कइसे बनाए प्रश्न रे? ते पास हो गेस, हमन फेल हो गे रे। या, एकरे सेती गिज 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 दांत ल निकालत हे तेहा। देखबे ते, ओतिक दिन ले स्कूल में मोर तीर में नहीं आय। भोकवा, गधा, अइसे कहय। अब अभी पास हो गे हंव, तहन कइसे लुहुर लुहुर करत आवत हे का? त बता दे ना। ए परमिला। का रे? तेही नहीं जाने सो? नहीं रे। गुरुजी स्कूल में का प्रश्न दे रहिसे? का? कि एक प्लांटेशन में 100 फलदार वृक्ष हे, अउ ओमे से चार पेड़ काटे बोलिसे, तुमन के पेड़ काटे हो? हमन? हाँ? अई हमन तो चार पेड़ काटेन भग्गू। चार ठन पेड़ वो? ता? वाह, अउ मैं नहीं वो, वो जंगल में रथे, गर्मी दिन में पाकथे, अउ खाल जाथो ते चार पेड़ ला नहीं जानो। अई, वो चार पेड़ ला कथस का? ता, उही चार पेड़ में टिक लगाए, तब पास होय। अई ए भग्गू। काय? मैं तोला ना, हाँ। काली अब्बड़ के सपना हव रे। कतिक जानू? अई रात कुन। कइसे? ते अउ मैं, हाँ। पेड़ के नीचे में बइठ के फुटू खानत रहेन। कइसे कहंव भग्गू, मोला लाज लागथे रे। ए परमिला, शुभ काम में देरी झन कर, जल्दी बता, जल्दी। अई, मैं ह ना, हाँ। मैं तोर से प्यार करथंव, कथंव त। हाँ। कतिक वो? अब्बड़। ए परमिला। काय रे? ते मोर साथ प्यार झन कर। काबर? प्यार के पहली अक्षर में का होथे? आधा प। हाँ, त जे प्यार करथे ना, हाँ। वो आधा दिन के होथे कथे। ते मोर साथ में करबे ना, लब कर लब। सिरतोन? हाँ। सुनत हस भग्गू, ते ना मोर नाम के गोदना तोर हाथ मा गोदा ले, अउ तोर नाम के गोदना ना मैं अपन हाथ मा गोदा लेथंव भग्गू। वाह, तोर नाम के गोदना ल मोर हाथ में गोदहूं, अउ कहूं तोर सुरता आही, हाँ। तहन कइसे हाथ ला चाटत रहूं। ए हमर प्यार के निशानी रही कथंव या। अइसे? हाँ। अबे परमिला, अउ ते मोर नाम के गोदना ल तोर हाथ में गोदाबे। हाँ। अउ तोर बिहाव होही, तहन ते तोर पति घर जाबे। ता? अउ तोर पति होइया। हाँ। तोर हाथ ला देखही, तहन कइसे का मोर आरती उतारही। हम तो नहीं करन। नहीं करन? ता? त काकर सन करबे हो? हम तो तोर सन करबो। या। गऊ? ता? पक्का? परमिला, देख, आज ते मोर साथ तो प्यार करे बर करत हस, पर कहूं ते मोला बइहा पगला बना के छोड़ तो नहीं देबे? मैं हाँ? हाँ? मैं तो जियत मरत ले साथ हूँ भग्गू। अइसे? हाँ। सुनत हस? मोला बइहा बना के ते छोड़ देबे का? मोला बइहा बना के ते छोड़ देबे का? तोरे दिखत हे बानी हा अइसे चिरैया, बइहा बना के छोड़ देबे का? तोरे दिखत हे बानी हा अइसे चिरैया, बइहा बना के छोड़ देबे का? माझे धारे मा डोंगा ला बोर देबे का? माझे धारे मा डोंगा ला बोर देबे का? तोरे दिखत हे बानी हा अइसे दीवाना कि बइहा बना के छोड़ देबे का? तोरे दिखत हे बानी हा अइसे दीवाना कि बइहा बना के छोड़ देबे का? मोला बइहा बना के ते छोड़ देबे का? मोला बइहा बना के ते छोड़ देबे का? तोरे दिखत हे बानी हा अइसे चिरैया, बइहा बना के छोड़ देबे का? तोरे दिखत हे बानी हा अइसे चिरैया, बइहा बना के छोड़ देबे का?